धन्यवाद प्रभु के, फिर से आज प्रभु मुके तो हिनकर भी आवे के लिए सहायता करलक। मैं धन्यवाद दै चाहना प्रभु के, ऐसे एक सुंदर अवसर प्रभु मुके दिलक। एकर लगिन मैं प्रभु का नाम कर महिमा करे चाहना और तुहिन के भी मैं धन्यवाद जनावना कि तुहिन मन फिर से आज इस वीडियो में आला। मैं प्रभु का महिमा करन। मैं तो इनकी कुछ बातों के बताए चाहना है कि देखा कि संसार में बहुत सारे इंसान माना है, हर एक लोग माना है, सब कोई कुछ ना कुछ तो पावे के चाहे ना। जैसे हमीन मन देखी ना, एक जे कुश्ती लड़े को इंसान है के जे कुश्ती लड़ेला, वो यहे लगिन लड़ेला कि ताकि मैं कुश्ती के लड़ के मैं विजय के प्राप्त करबो। लेकिन आइज हमीन जे मन भी यीशु भिरे आहिन, यीशु के विश्वास करोथिन और यीशु का रास्ता कर अनुसार जिंदगी जियोथिन, तो हमीन के का मिली? हमीन प्रभु का वचन कर अनुसार से जियो बोले। प्रियो, एक सुंदर और सुनहरा बात है कि मैं तो इनके बताए चाहूँ। ये बात जो है कि मोर मन में अगुवाई होते, मैं के तो इनके बतात हूँ का। लेकिन कि जब मैं वचन पढ़ो ना होले, मैं प्रभु से प्रार्थना करूँ, प्रभु, तो मुझे कुछ प्रकाशन दे, मुझे तो बताओ, ताकि मैं तो बेटा बेटी मन जे मन वीडियो के देखो थन, जे मन के भीरे मैं जाके नहीं सको थन, जे मन शायद मुझे नहीं जाने ना, लेकिन आई जिस वीडियो के देख के प्रभु सत्या के जाने के कोशिश करो था, मन के मैं बता सकबो। तो इस जगह एक जगह लिखल है कि मैं वचन से पढ़े चाहूँ। पहला कुरिन्थी के किताब उकर 9 कर 25 में लिखल है कि हर एक पहलवान सब प्रकार का संयम करता है, तो वह एक मुरझाने वाले मुकुट को पाने के लिए यह सब करता है, परंतु हम तो उस मुकुट के लिए करते हैं जो मुरझाने का नहीं। प्रियो, यहाँ हमें देखो तो इनके हर एक इंसान जो है कि जे मन का करे ना, मुरझाए को ना मुकुट के पावे कर लगिन। सचमुच तो हिन देखबा, जब कोई भी प्राइज में जीते ना, जब कोनो अच्छा काम करे ना, ओके सबकर सामने का करा जाएला? आदर करा जाएला, ओके सम्मान करा जाएला, ओके माला पिंधा जाएला। लेकिन का होवेल अंत में? वो सब जे मिले लोग के वो तो मुरिज जाएला। यदि दिन घड़ी मिलेला, सांझ घड़ी तक के मुरिज जाएल, या फिर कुछ दिन तक याद रहल, कुछ महीनों तक याद रहल, कुछ साल तक याद रहल, लेकिन मन भुलाए जाए ना। लेकिन आई जा हमिन जब जे मन प्रभु यीशु मसीह के पीछे चलोथिन, जे मन के यीशु मसीह चुन है अपन बेटा और बेटी कह के, वो हमिन के का कर देवी? वो हमिन के, हाँ, हमिन वो मुकुट कर लगिन करोथिन, ए वो मुकुट हमिन के मिली जे मुकुट कभी भी नहीं मुरझे। प्रियो, मैं दूसरा एक वचन के पढ़े के चाहूँ तो इनके सामने हमिन मन देखो, पहला पतरस कर किताब ओकर 5 कर 2 से लिखे हमिन जब पढ़ी हुआ, ऐसे लिखल एक सुंदर बात है कि जब हम पवित्र बाइबल में पढ़ी ना, मैं पढ़े के चाहूँ ना कि परमेश्वर की उस झुंड की जो तुम्हारे बीच में है रखवाली करो और या दबाव से नहीं, परंतु परमेश्वर की इच्छा के अनुसार आनंद से और नीच कमाई के लिए नहीं, पर मन लगा कर कर। तो यहाँ का होते कि इस बातों के हमिन मन देखे सकीना, पतरास जे है के ई पतरास इस बातों के कहेला, ई बात के उ बताए के लगेला अपन कलिसिया, उस समय कर जे कलिसिया रहे, जे घड़ी यीशु इस संसार में आए के इस संसार से चल गेलाक और यीशु कर अद्भुत करिया के जब इंसान मन देखलान, इंसान मन जाने के शुरू करलान कि यीशु ही सच्चा प्रभु है के अब हमें यीशु का रास्ता में चलो, से घड़ी बहुत सारा आदमी मन यीशु कर वचन के सुन के उकर चेला मन से उमन विश्वास करे के लगलन। और का होवेला, जब उमन विश्वास करे ना, तो कुछ कुछ आदमी मन है जे मन प्रभु के नहीं जाने, जेके हमिन मन कहा जाए ना, जे मन प्रभु के नहीं जाने कोला इंसान मन जे मन प्रभु के जाने नु मन के गुस्सा होवे ना। तो इसी रीति से उस समय भी होला। तो यानी कि जे मन यीशु के विश्वास था, उ मन कर लगिन उ ऐसन कहेला कि तो जे उ झुंड जेके तुहिन कर बीच में है के तो रखवाली कर और के दबाव से नहीं, ताकि परमेश्वर के इच्छा के अनुसार से आनंद से, परमेश्वर के इच्छा से आनंद से इके करे के होते। आज प्रियो, मैं तुहिन के बताए चाहना कि तुहिन जे मन भी आहा, मैं ई फोर्स तुहिन के नहीं करबो कि तुहिन जबरदस्ती सुनबे घरा, लेकिन जब भी तुहिन मन सुना तो तुहिन आनंद के पावा, तुहिन खुशी के पावा। नीचे ऐसे लिखल है, मैं पढ़ो ना, यहाँ लिखल है कि जो लोग तुम्हें सौंपे गए उन पर अधिकार ना जताओ, वरन झुंड के लिए आदर्श बनो। जब प्रधान रखवाला प्रकट होगा तो तुम्हें महिमा का मुकुट दिया जाएगा जो मुरझाने का नहीं। मैं फिर से पढ़ो ना 4 के, जब प्रधान रखवाला प्रकट होगा तो तुम्हें महिमा का मुकुट दिया जाएगा जो मुरझाने का नहीं। जब प्रधान रखवाला, यानी कि जब यीशु मसीह अभी होले, हम इनके ऊ मुकुट मिली जे मुकुट कभी भी नहीं मुरझाई। दुनिया में जे मुकुट हम कुछ भी काम करी ना, काम करे कर बाद 5 साल 10 साल करे कर बाद आदमी के सामने हम इनके खड़ा करा जाए और कहा जाए, वाह, ये व्यक्ति बहुत अच्छा है कि 10 साल से खटे कर बाद आज ई बहुत बड़का चीज के प्राप्त कर है। उकर लगिन ताली, उकर लगिन बहुत प्रकार का साउंड सिस्टम, अच्छा खाना पीना का प्रबंध करा जाए। प्रियो, लेकिन आई जे हमिन परमेश्वर के वचन के जानो थिन, जे मन परमेश्वर के बातों के बताथिन, हमिन के शायद कुछ इस संसार में नहीं मिली। तुहिन जब यीशु के विश्वास करके यीशु के रास्ता में चलो था, तुहिन के भी शायद नहीं मिली। लेकिन जब परमेश्वर जे दिन यीशु फिर से आवी और वो दिन हमिन के ऐसे मुकुट मिली जे मुकुट कभी भी नहीं मुरझाए कोला है। प्रियो, मैं तो इनके बताए चाहूँ कि ई बात के जब ई बात के पतरस गो लिखेला कुछ कलीसिया कर आदमीन के, हाँ, वो लिखेला ऐसे के लिखेल। तो मैं तुमके बता के चाहूँ, इस बात जेके हम मन आज पढ़ ले पहला पतरस के किताब में के लिखे, वो है के पतरस गो और वो जब रोम में रहे से गरी उस बात के लिखेल। वो का लिखेला? वो कहेला, जे मन अन्य जाति कर लोग मन जे है कहन, वो अन्य जाति कर लोग मन का करे ना, जे मन यीशु के विश्वास करे, उ मन के रूप में सताव डाले ना, उ मन के मारे ना। से घरी ई उ मन के विश्वास दिलाए, उ मन के धीरज धरे कहला और उ मन के कहेला कि तुहिन मन धीरज धरा। वो धीरज धरे कर लेकिन वो साहस देवे कर लेकिन उसे बताल प्रियो, वो ऐसे कहेला कि विश्वासी मन का करबन, विजय कर द्वारा, ओ मन विजय कर द्वारा जे मन विरोधी है कहन, इस संसार में सुसमाचार के पहुंचा है। विरोधी आदमीन भी हमीन के सुसमाचार पहुंचे के, जे मन आई जे मसीही आदमीन के कष्ट भी मिल सके, जे मन यीशु के विश्वास करे ना। मैं कई बार एक यूट्यूब चैनल में से देखे सकलो कि एक भाई को बताएला, मोर यही गलत है के कि मोर यीशु के विश्वास कर लो, एहे लगिन मोर सतावट होला। प्रियो, आज जब तो सच्चा के जानबे और उ सच्चा यीशु के जानबे, तो सच्चा के साथ में चले शुरू करबे तो बुराई तोर से हटी, लेकिन इस संसार का बुराई भी तो के ग्रहण करे नहीं सकी। एहे लगिन आज तो के कुछ इस संसार में नहीं मिली, कई बार अपना भी तो के छोड़ देबन, लेकिन यीशु जब अभी तो के ओ महिमा कर मुकुट मिली, जे मुकुट कभी भी नहीं मुरझाई। प्रियो, मैं चाहो ना कि जितना भी लोग आज भटक के अंधकार में जिंदगी जियो थे, जे मन के कोनो रास्ता नहीं मिलो थे, ओ मन प्रभु भी रे आबन कह के और ओ मन के भी अविनाशी, जे कभी भी नाश होवे कोला ना लगे, ओ मुकुट ओ मन के मिले और ओ मन विश्वास में बढ़ते रहबन और तुहिन भी विश्वास में बढ़ते रहा और प्रभु कर आशीष में तुहिन मजबूत होते रहा और दिन प्रतिदिन प्रभु में आगे बढ़ते जावा, जेकर द्वारा तुहिन अपन गांव कर भी रे तुहिन के जे मन देखो तक उमन भी रे आदर्श बना, ताकि उमन कहबन, सचमुच इकर संगे यीशु है, इकर संगे यीशु कर अनुग्रह है और यीशु कर प्रति ई मजबूत बनोते। तुहिन कर पुराना जिंदगी जाते रही, तुहिन नया होते रहबा और एक दिन निश्चय तुहिन के नी मुरझाए कोला मुकुट जे यीशु मसीह है, वो तुहिन के देवी। धन्यवाद इस सुंदर वचन कर लगे। प्रभु तुहिन सब कोई के आशीष दो, मोके भी आशीष दो। तुहिन सुनला अपन कीमती समय दी के इकर बात धन्यवाद कर साथ प्रभु के मैं धन्यवाद के सकोना और इस बात के मैं हिये रखोना। सब कोई के जय मसीह की।